बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि व अज़वाजिहि अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। शादी के सुहाने प्रोग्राम में भली जगह पे अल्लाह ताला तमाही असांखे अचण की सआदत नसीब फरमाई आहे। उन बाजारे रब करीम जे दर दुआ है त अल्लाह ताला तमाही असां मिड़नी जो अचण वेहण ॿुधण ॿुधाइण पंहिंजे रज़ा जे ख़ातिर पंहिंजे बारगाह में मंजूर ऐं मक़बूल करण फरमाए। अल्लाह ताला खां दुआ है त अल्लाह ताला शादी के शादी खाना आबादी बनाए। अल्लाह ताला इन जोड़ के ता हयात पाण में प्यार और मोहब्बत की जिंदगी गुजारण की तौफीक अता फरमाए। अल्लाह ताला खेन औलाद सालिह जो तोहफो नसीब फरमाए। रवायत में इंदो आ त जडे औलाद जे लाइ दुआ घुरो त सालिह औलाद जे लाइ दुआ घुरंदा कयो। रब हबली मिन सालिहीन, अल्लाह असां खे औलाद जो तोहफो दे पर सालिह औलाद जो। सिंधी में पहाको आ त उहो सोनी घोरियो जको कन छिने। उहा औलाद केड़े कम जी जकी अबे ऐं अम्मा जे बेइज्जती जो सबब बणजे। अल्लाह खां दुआ तो कयां त अल्लाह ताला सभिनी जे औलाद के सालिह बनाए। जिन खे औलाद है उन्हनि खे सालिह औलाद उन सालिह बनाए, जिन खे नाही उन्हनि खे नेक ऐं सालिह औलाद जो तोहफो नसीब फरमाए। रिवाज जे अंदर इंदो आ साईं जन फरमायो निकाह कयो शादियों कयो बार घणा जणियों। अब निकाह कयो बार घणा जणियों। साईं जन फरमायो ता त महशर जे डी मां मोहम्मद करीम घणी उम्मत ते खुश थिया त मां मोहम्मद करीम जी उम्मत घणी आ। रसूल घणी औलाद ॼणण ते खुश थो थिए। फार्मूलो आहे त दो बच्चे ही अच्छे, बबार प्यार ही प्यार। यो फार्मूलो अल्लाह अल्लाह जे रसूल जे खिलाफ आ। अल्लाह जे रसूल फरमायो त ता शादी कयो इन इरादे सां त उम्मत मुहम्मदी घणी थी। हाणे जो मानू चवे त बाबा मौली साहब मां पंहिंजो पेट ही अलाए कीअं पे पालियो में वरी ज़ाल गीचे में पई वरी हाणे बार ते बार सही मुंहिंजी बात न आहे। अल्लाह ताला कुरान मजीद में फरमायो त पंहिंजी औलाद के ख़शियत इमलाक जे करे क़त्ल न कयो। मां अल्लाह तहां के ॾियां थो उन्हनि खे बि ॾींदुसि। रिवायत में इंदो आहे साईं जन फरमाइनि था अम्मड़ जे पेट में अञा ॿार ठहण शुरू थो थिए अल्लाह ताला उन जूं ॿ शयूं थो लिखाए ॿार जूं। कहिड़ियूं? हिकिड़ो रिज़्क ॿी उमिरि। हेतिरी उमिरि हेतिरो रिज़्क खाईंदो। रज़ाक सभिनी जो अल्लाह आहे। रिज़्क जो ज़िम्मो उन पाण खयो आहे। तहां कंहिंजा रज़ाक न आहियो। जको दुनिया में अचे उन खे रोकण की कोशिश कंदव त क़यामत जे ॾींहुं औलाद जे कातिलनि जे लिस्ट में लिखिया वेंदो। अॼुकल्ह त हालात अहिड़ी बिगड़ी वई आहे। असां मुस्लमान इस्लाम को पासीरा बेसमझ नाही इन पासे ॾे तवज्जो कोन्हे। ॿियो त परे रहियो अॻे मर्द हूंदा हुआ नौकरनि में, हाणे असांजूं अदड़ियूं उहे बि नौकरनि में। लेडी हेल्थ ऐं एॾो एॾो ड्रुगो नालो। उन्हनि जो कमु कहिड़ो आहे? घर घर में वञी करे औरतुनि खे सिखिया ॾियो त ॿार थोरा पैदा कयो। अल्लाह जो रसूल चए थो ॿार घणा पैदा कयो, असां था चऊं ॿार थोरा। अल्लाह जो रसूल चए थो त रज़ाक सभिनी जो अल्लाह आहे। हे थो चए त मौली साहब मां गाॾड़ो सुबुह जो कढंदो आहियां पोइ इहो वञी मज़दूरी कंदो आहियां पोइ शाम जो 200-300 मिलंदा आहिनि पंहिंजो पेट पालिया या ॿारनि जो। इन भउ खां अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला शल उम्मत मुहम्मदीअ खे सम्झ था फरमाए। बहरहाल अल्लाह अल्लाह जे रसूल जी हुक्म जी पासदारी करण इहा ईमान जी अलामत आहे। जेको माण्हू अल्लाह अल्लाह जे रसूल जे हुक्मनि जी पासदारी नथो करे इन जो ईमान कमज़ोर आहे। अल्लाह खां दुआ थो कयां त शल अल्लाह ताला तहां ई असांखे कामिल मोमिन बणाए, कामिल ईमान वारो बणाए। शादी रिवायत में ईंदो आहे त शादी अनिकाह जुन्नतुन, निकाह गुनाहनि खां बचण जी ढाल आहे। निकाह गुनाहनि खां बचण जी ढाल आहे। रिवायत में अचे थो त जेकॾहिं कुवत आहे क़ुरान बि चए त फनकिहू मा ताब लकुम मिनन निसाए मसना व सुलास व रुबा। शादियूं कयो का झल कोन्हे, भल 2 कयो भल 3 कयो, अञा कुवत आहे त 4 कयो।
सिंधी में चवंदा आहिनि त चैन जो भल तव्हांखे इजाज़त आहे, बाक़ी पराओ लोढ़ो न लताड़ियो। तंहिंजे करे कुवत आहे त भल 4-4 शादियूं थी वञनि, उम्मत मुहम्मदी वधे। बाक़ी जो चवे त हिकिड़ी शादी उन मां बि ॿारनि खे रोकण जी कोशिशि करे, क़यामत जे ॾींहुं इहो कातिलनि जी लिस्ट में लिखियलु हूंदो। अलाह खां दुआ थो कयां त अलाह ताला सभिनी खे इमामुल अंबिया सां सही नमूने सां प्यार करण जी तौफ़ीक़ अता फरमाए, उन्हनि जे हुक्मनि जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। मां ॾाढो ख़ुशि थियो आहियां हिननि नौजवान जे शादीअ ते। अलाह खां दुआ थो कयां त अलाह ताला इन्हनि खे हिन शादी जी बरकत नसीब कंदो। असुल ॻाल्हि इहा आहे, अॼोके दौर में शादी चवंदा त उहा शादी कहिड़ी जेकी जंहिंमें धोल धमाम न हुजे। असांजूं अदड़ियूं कोड़ियूं सेहरनि तोड़े हो चवंदो न, मोल साहिबु चवंदो आहे त ॾंद न लभंदा कुराड़ीअ खे, तॾहिं बि 2-3 सेहरा चवण जी कोशिशि कंदी, क़ुर हदीस जी ॻाल्हि ते तवजो न कंदो। उहो इन जे करे जो तव्हां ई असांखे दीन जी ॼाण न आहे, वरन त हुकुम इहो आहे त उहा शादी कहिड़ी जंहिंमें अलाह ऐं अलाह जे रसूल जी ॻाल्हि न हुजे। शादियूं भी अल्लाह अल्लाह जे रसूल जे तरीक़े जे मुआफ़िक़, और त ग़मियूं भी अल्लाह अल्लाह जे रसूल जे तरीक़े जे मुआफ़िक़। ॾाढी बेइंतिहा ॾुख जहिड़ी ख़बर हुई। अॼु हिते ईंदे ईंदे 4 ॾींहं थिया आहिनि, असांजो हिकिड़ो बहितरीन शाइर इस्लाम नौजवान आलिम मौलाना अबू बकर लाशारी, झटपट जो बहितरीन नौजवान आलिम हुयो। मां उनजा शेर काफ़ी ॻाया, ज़रूरु तव्हां बि ॿुधा हूंदा, बलोचीअ में बि ॻायमि। बोला त मरावा मदीना ममेरा मदीना, इहो बि उन जो बू बकर लाशारी रब थैंदरा सुवाली, या निंदानी गिंदानी फिज़माज़े ख़िदमत खनानी, ॾिसां वेठो वेठो हुजा अबे अम्मा जी ख़िदमत कयां, इहो बलोचीअ में उन जा। अचानक उन जो 4 ॾींहं अॻु में वफ़ात थी वई। कल उन जो तॾियो खयूं, अॼु उन जो कुराड़ो आलिम वॾो आलिम मौलाना शफ़ी मोहम्मद वालिद साहिबु अॼु वरी वीचारो उहो फ़ौत थी वियो। हींअर हिते मूंखे बि इतला मिलियो। मां अलाह खां दुआ थो कयां त अलाह ताला उन्हनि खे उन्हनि जे पोयनि खे सब्र जी तौफ़ीक़ अता फरमाए। अलाह इन्हनि मरहूमिन जे क़बरुनि ते रहमत जो मींहुं वसाए। पोइ बोलनि त किथे ख़ुशी किथे ग़म आहे, अलाह जो कारखानो अहिड़ो आहे, मन निज़ाम अहिड़ो आहे जो कंहिं घिटीअ में ख़ुशीअ जा गीत था वॼनि त कंहिं जाइ तो रोअण जो आवाज़ थो अचे। बस कुदरत पंहिंजी पाण थो ॼाणे। हिकिड़ो दफ़ो दुरूद शरीफ़ पढ़ो त मां बि कुझु अलाह जी ॾिनल नेमत मां खे ॿुधायां। काफ़ी वक़्त खां पोइ मुंहिंजो बि अचणु थियो आहे। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही व अज़वाजिही अजमईन बिरहमतिक या अरहमर राहिमीन। शेर जी शुरूआत बि मां अहिड़े सां ई कयां थो। बोल आहिनि त हिन आलम खे अल्लाह मिठो, हिन आलम खे अल्लाह मिठो कीअं कुदरत साण हलाए थो। कंहिंजी गाॾी बि एसीअ वारी, कोई मथड़े ते खणी तगारी, पंहिंजे बचड़नि लाइ कमाए थो, कंहिंखे शाही साईं रसाए थो। ॿुधल त आहियूं, ॾिठल बि आहियूं, पर वरी बि चवंदा आहिनि त नवाण थोरो तवजो। हिन आलम खे अल्लाह मिठो कीअं कुदरत साणो हलाए थो। हिन आलम खे अल्लाह मिठो कीअं कुदरत साणो हलाए थो। कंहिंजी गाॾी बि एसीअ वारी, कोई खणी मथड़े ते तगारी, पंहिंजे बचड़नि लाइ कमाए थो, कंहिंखे शाही साईं रसाए थो। हिन आलम खे अल्लाह मिठो कीअं कुदरत साणो हलाए थो। कंहिंजी गाॾी बि एसीअ वारी, कोई खणी मथड़े ते तगारी, पंहिंजे बचड़नि लाइ कमाए थो, कंहिंखे शाही साईं रसाए थो। काथे ख़ुशियुनि जा गीत वॼनि था, काथे बंदा ग़मगीन रहनि था। काथे ख़ुशियुनि जा गीत वॼनि था, काथे बंदा ग़मगीन रहनि था। शहर किथे वैरान कयाई, काथे सुञा सुल्तान कयाई,
किथे वेड़ा पाण वसाए थो, किथे बरंदड़ दिया उजाए थो, किथे वेड़ा पाण वसाए थो, किथे बरंदड़ दिया उजाए थो। हिन आलम के अल्लाह मिठो कीअं कुदरत साणो हलाए थो। कंहिंजी गाॾी बि एसी वारी कोई खणी मथड़े ते तगारी पंहिंजे बचड़नि लाइ कमाए थो, कंहिंखे शाही साईं रसाए थो। कंहिंखे नवाज़ियो इल्म सां मौला कोई बणियो बे इल्म सफ़ाया, कंहिंखे नवाज़ियो इल्म सां मौला कोई बणियो बे इल्म सफ़ाया, कंहिंखे अता इस्लाम थियो आ दीन खां को गुमनाम थियो आ, कंहिंखे पंहिंजे दर ते झुकाए थो, कंहिंखे दर खां दूर रहाए थो, कंहिंखे पंहिंजे दर ते झुकाए थो, कंहिंखे दर खां दूर रहाए थो। हिन आलम खे अल्लाह मिठो कीअं कुदरत साणो हलाए थो। कंहिंजी गाॾी बि एसी वारी कोई खणी मथड़े ते तगारी पंहिंजे बचड़नि लाइ कमाए थो, कंहिंखे शाही साईं रसाए थो। काथे सावक वारी धरती, काथे कलर ऐं कारी धरती, काथे सावक वारी धरती, काथे कलर ऐं कारी धरती, काथे पानी खारो सारो, काथे मिठो ऐं लज़त वारो, किथे धरती रुञ बणाए थो, किथे मेवा खूब फुटाए थो, किथे धरती रुञ बणाए थो, किथे मेवा खूब फुटाए थो। हिन आलम खे अल्लाह मिठो कीअं कुदरत साणो हलाए थो। पाण अता औलाद करे थो, झोल खुशन सां सोई भरे थो, पाण अता औलाद करे थो, झोल खुशन सां सोई भरे थो। हीअ बि ख़ुदा जी आहे कुदरत जंहिं ते असांखे आहे हैरत, कंहिंखे जोड़ा जोड़ा मिलाए थो, कंहिंखे न्याणीअ लाइ बि सिकाए थो, कंहिंखे जोड़ा जोड़ा मिलाए थो, कंहिंखे न्याणीअ लाइ बि सिकाए थो। हिन आलम खे अल्लाह मिठो कीअं कुदरत साणो हलाए थो। कंहिंजी गाॾी बि एसी वारी कोई खणी मथड़े ते तगारी पंहिंजे बचड़नि लाइ कमाए थो, कंहिंखे शाही साईं रसाए थो। अल्लाह साईं जो हम दवा खे ॿुधाइनि। इमामुल अंबिया साईं जी मदह ऐं सना थोरो तो जिते को साथी न साथ ॾींदो, जिते को साथी न साथ ॾींदो, उते पुशाफियो हुजूर थींदो। जिते न साथी को साथ ॾींदो, जिते न साथी को साथ ॾींदो, उते पुशाफियो हुजूर थींदो। असां में आहिनि गुनाह के, असां में आहिनि गुनाह के, खुदा खां माफ़ी वठी सो ॾींदो। ॾिसी खुदा जे कहर जो जलवो, नबी बि चवंदा पिया नफ़्सी नफ़्सी,
हबीब अहिड़ीअ ॾुखीअ महल में हबीब हबीब अहिड़ीअ ॾुखीअ महल में न उम्मतिन खे ॾुखियो छॾींदो हबीब अहिड़ीअ ॾुखीअ महल में न उम्मतिन खे ॾुखियो छॾींदो जिते न साथी को साथ ॾींदो उते पोइ शाफ़ियो हुज़ूर थींदो अबो अम्मा भी न साथ ॾींदा बच्चा बितिन खां परे थी वेंदा मगर असां खां मिठो मोहम्मद मगर असां खां मिठो मोहम्मद परे न थींदो परे न वेंदो मगर असां खां मिठो मोहम्मद परे न थींदो परे न वेंदो असां में आहिनि गुनाह के खुदा का माफ़ी वठी सो ॾींदो ज़मीन हूंदी ततल समूरी पघर में माण्हू जिते पिया ॿुॾंदा धणीअ खां जन्नत वठी ॾियण लाइ धणीअ खां जन्नत वठी ॾियण लाइ उते असांजो हबीब ईंदो धणीअ खां जन्नत वठी ॾियण लाइ उते असांजो हबीब ईंदो जिते न साथी को साथ ॾींदो उते पोइ शाफ़ियो हुज़ूर थींदो सुञाणे पंहिंजे उम्मतिन खे हथनि सां प्यारींदो आबे कौसर सुञाणे पंहिंजे उम्मतिन खे हथनि सां प्यारींदो आबे कौसर मां घोर अहिड़े हबीब तां थियां मां घोर अहिड़े हबीब तां थियां मां घोर अहिड़े हबीब तां थियां जो हौज़े कौसर ते सभु गॾींदो असां में आहिनि गुनाह के खुदा खां माफ़ी वठी सो ॾींदो पढ़ियो शहज़ादा जिन बि कलमो परे कुफर खां ऐं शिरक खां थिया उन्हनि जी आका कंदो शफ़ात उन्हनि जी आका कंदो शफ़ात उन्हनि जी महबूब भर झलींदो जिते न साथी को साथ ॾींदो उते पोइ शाफ़ियो हुज़ूर थींदो असां में आहिनि गुनाह के असां में आहिनि गुनाह के खुदा खां माफ़ी वठी सो ॾींदो जिते न साथी को साथ ॾींदो जिते न साथी को साथ ॾींदो उते पोइ शाफ़ियो हुज़ूर थींदो भाग भरी आगारे हिरा जंहिंमें मोहम्मद मुस्तफ़ा दुनिया जे दोस्तोरन ते वेही कंदा वीचार हुया भाग भरी आगारे हिरा जंहिंमें मोहम्मद मुस्तफ़ा दुनिया जे दोस्तोरन ते वेही कंदा वीचार हुया रात मां कीअं थो सिज निकिरे कीअं थो चंड चांडाण करे केरु थो मौसम गरम करे केरु घुलाए थो थधड़ी हवा भाग भरी आगारे हिरा जंहिंमें मोहम्मद मुस्तफ़ा दुनिया जे दोस्तोरन ते वेही कंदा वीचार हुया अदा तां ॻाल्हाईंदो त मां बस कंदुमि
भाग भरिया गारे हिरा जंहिंमें मुहम्मद मुस्तफ़ा दुनिया जे दुस्तूरन ते वेही कंदा वीचार हुया। रात मां कीअं थो सिज निकिरे, कीअं थो चंड चांडाण करे, केरु तो मौसम गरम करे, केरु घुलाए थो थधड़ी हवा। पोत पीरीअ वटि राज खुलिया, पत्थरनि दग में सलाम कया। पोत पीरीअ वटि राज खुलिया, पत्थरनि दग में सलाम कया। वणनि टिणनि आवाज़ कढिया, साईं सलाम रसूल खुदा। पोत पीरीअ वटि राज खुलिया, पत्थरनि दग में सलाम कया। वणनि टिणनि आवाज़ कढिया, साईं सलाम रसूल खुदा। दग में पाण तकींदा हुया, राह में रोशनी ॾिसंदा हुया। दग में पाण तकींदा हुया, राह में रोशनी ॾिसंदा हुया। इन ते कॾहिं ख़ुशि थींदा हुया, थींदा कॾहिं हैरान हुया। भाग भरिया जंहिंमें मुहम्मद मुस्तफ़ा दुनिया जे दुस्तूरन ते वेही कंदा वीचार हुया। रात मां कीअं थो सिज निकिरे, कीअं थो चंड चांडाण करे, केरु तो मौसम गरम करे, केरु घुलाए थो थधड़ी हवा। गारे हिरा में हिकिड़े दफ़े सोचो पे महबूब मिठे, हाज़िर थी जिब्रील चयो रब जो फरिश्तो मां खासो। गारे हिरा में हिकिड़े दफ़े सोचो पे महबूब मिठे, हाज़िर थी जिब्रील चयो रब जो फरिश्तो मां खासो। हुक्म खुदा जो कबूल कयो, रब अव्हां खे रसूल कयो। रब जे तरफ़ां नुबूवत जी, रब जे तरफ़ां नुबूवत जी सुहिणा अव्हां खे बिशारत आ। भाग भरिया गारे हिरा जंहिंमें मुहम्मद मुस्तफ़ा दुनिया जे दुस्तूरन ते वेही कंदा वीचार हुया। हिकिड़े दफ़े रमज़ान हुयो, गारे अंदर जिब्रील पुगो। हज़रत खे जंहिं फरमायो इक़रा बिस्मि रब्बिक चओ। हिकिड़े दफ़े रमज़ान हुयो, गारे अंदर जिब्रील पुगो। हज़रत खे जंहिं फरमायो इक़रा बिस्मि रब्बिक चओ। अहिड़ी तरह सां मुहम्मद ते लहण शुरू क़ुरान थियो। अहिड़ी तरह सां मुहम्मद जा ज़ाहिर थींदा रुतबा वया। भाग भरिया गारे हिरा जंहिंमें मुहम्मद मुस्तफ़ा दुनिया जे दुस्तूरन ते वेही कंदा वीचार हुया। गार महक जो हो को हलियो, पोइ न कंहिंजे झल में झलियो। गार मजे का शम्अ उॿरी, पो न रफ़ीक़ विसी सावरी। गार महक जो हो को हलियो, पोइ न कंहिंजे झल में झलियो। गार मजे का शम्अ उॿरी, पो न रफ़ीक़ विसी सावरी। हक़ पुगो पो हर पासे, रोशनी पहुती हर हंध ते। वैराननि में रंग रता, जग जा थी पिया बख़्त भला। भाग भरिया गारे हिरा जंहिंमें मुहम्मद मुस्तफ़ा दुनिया जे दुस्तूरन ते वेही कंदा वीचार हुया। रात मां कीअं थो चंड निकिरे, कीअं थो रात मां कीअं थो सिज निकिरे, कीअं थो चंड चांडाण करे। केरु थो मौसम गरम करे, केरु घुलाए थो थधड़ी हवा।
भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे सवारीअ ते हुजां या घर में हुजां शहरनि जे सफ़र या बर में हुजां सवारीअ ते हुजां या घर में हुजां शहरनि जे सफ़र या बर में हुजां परदेस हुजां या तर में हुजां ॿी ॿोली न काई बात हुजे परदेस हुजां या तर में हुजां ॿी ॿोली न काई बात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे भलो बीठो हुजां या वेठो हुजां भलो बीठो हुजां या वेठो हुजां महफ़ल में हुजां या अकेलो हुजां भलो कम में रुधल मां केॾो हुजां भलो कम में रुधल मां केॾो हुजां तब यादि सजण जी नात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे मुसले ते हुजां मस्जिद में हुजां फर्जन में हुजां तहजुद में हुजां मुसले ते हुजां मस्जिद में हुजां फर्जन में हुजां तहजुद में हुजां कहिड़े बि भली ताबुद में हुजां गॾु हमद ख़ुदा सां सलात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे भलो सियारो उन्हारो यार हुजे भलो छो न खिज़ां ऐं बहार हुजे भलो सियारो उन्हारो यार हुजे भलो छो न खिज़ां ऐं बहार हुजे हर वक़्तु पीरीअ जी पचार हुजे सावण जी भली बरसात हुजे हर वक़्तु पीरीअ जी पचार हुजे सावण जी भली बरसात हुजे शहज़ादा सना सरवर जी करे अंदर तो ठरे हीअ दिल थी ठरे इन वाट खां थियां पलकीन परे शलकल में सां सकरात हुजे इन वाट खां थियां पलकीन परे भलो कल में सां सकरात हुजे इन वाट खां थियां पलकीन परे शलकल में सां सकरात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे भलो ॾींहुं हुजे या रात हुजे मुरसल जी चपन ते बात हुजे मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह जी जल आमिना वाह वाह अमर आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह जी जल आमिना
नालो मोहम्मद मुस्तफ़ा अरबी नबी खैरुल वरा तोखे कयो मौला अता अहमद इमामुल अंबिया नालो मोहम्मद मुस्तफ़ा अरबी नबी खैरुल वरा तोखे कयो मौला अता अहमद इमामुल अंबिया किस्मत भली तुंहिंजी मना किस्मत भली तुंहिंजी मना महबूब जी मिठड़ी अमा तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कया वाह वाह जी जल आमिना तो सां न पुॼंदी माउ का तो आ ॼणियो तो सां न पुॼंदी माउ का तो आ ॼणियो नूरुल हुदा अजमल नबी अकमल नबी अफजल नबी माहिल का तो सां न पुॼंदी माउ का तो आ ॼणियो नूरुल हुदा अजमल नबी अकमल नबी अफजल नबी माहिल का रहबर रसूलुल्लाह जी रहबर रसूलुल्लाह जी तू माउ थी कुर्बान थिया तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कया वाह वाह जी जल आमिना हथ जो इशारो जह कयो थी चंद्र भी अध अध पयो शजरन चयो पत्थरन चयो आहे मुहम्मद तू सचो हथ जो इशारो जह कयो थी चंद्र भी अध अध पयो शजरन चयो पत्थरन चयो आहे मुहम्मद तू सचो हूरो मलक इंसान जिन हूरो मलक इंसान जिन परवान उन जा थो मञा तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कया वाह वाह जी जल आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कया वाह वाह जी जल आमिना जंहिं ते लथो क़ुरान आ फलकन जो थियो मेहमान आ दिलबर नबीअ जे दर थियो जिबरील भी दरबान आ जंहिं ते लथो क़ुरान आ फलकन जो थियो मेहमान आ दिलबर नबीअ जे दर थियो जिबरील भी दरबान आ सो सोहणो भाङे में मिली लख लख मुबारक थो चवां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कया वाह वाह अमड़ आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कया वाह वाह जी जल आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कया ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा तो मथा सदके तो मथा सदके ही तुंहिंजा सब बचा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा तो मथा सदके तो मथा सदके ही तुंहिंजा सब बचा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा मुस्तफा के रब ॾेखारी ख्वाब में मुस्तफा के रब ॾेखारी ख्वाब में
मुस्तफ़ा के रब दिखारी ख्वाब में ज़ात तुझी मानवारी ख्वाब में तोखे चूंडियो हो तोखे चूंडियो हो खुदा तोखे चूंडियो हो नबी अलैहि खुद खुदा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा तो मथा सदके ही तुंहिंजा सब बचा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा इहो थे अदा दीनारी तई ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा तो मथा सदके ही तुंहिंजा सब बचा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा आयते ततहीर तुझे लैल थी आयते ततहीर तुझे लैल थी आयते ततहीर तुझे लैल थी नूर सूरत में असुणो ज़िक्र भी पाक आहे तू अम्मा बिल्कुल सफ़ा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा तो मथा सदके ही तुंहिंजा सब बचा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा मोमिनन खे साह खां प्यारी अम्मा मोमिनन खे साह खां प्यारी अम्मा मोमिनन खे साह खां प्यारी अम्मा तू जग जे चाह खां प्यारी अम्मा तो सा तुंहिंजा प्यार बचा कन था वफा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा तो मथा सदके ही तुंहिंजा सब बचा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा जून 13 17 रमज़ान ते जून 13 17 रमज़ान ते जून 13 17 रमज़ान ते गमज़दा उम्मत सजी थी वफ़ात ते तू बचन खां थी आहे मिठड़ी जुदा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा तो मथा सदके ही तुंहिंजा सब बचा ऐ अमी मुंहिंजी जीजल अमी आयशा 17
रमज़ान अंगारे रात जो 17 रमज़ान अंगारे रात जो 17 रमज़ान अंगारे रात जो हिन सजी उम्मत खे आहे गम रसियो तुंहिंजे विछड़ण ते तुंहिंजे विछड़ण ते रुना सहाबा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा तो मथा सदके तुंहिंजा सभु बचा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा पंहिंजे बचड़े जी अथई पारत अमी पंहिंजे बचड़े जी अथई प्यारत अमी पंहिंजे बचड़े जी अथई पारत अमी गुलाम कादिर खे ॾिजां जन्नत वठी सार लहजा तूं मुझी रोज़े जज़ा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा तो मथा सदके तुंहिंजा सभु बचा ऐ अमी मुंहिंजी जी जल अमी आयशा त ख़ुशियुनि जा गायो ख़ुशियूं मल्हायो शादीअ जे अॼु मौक़े ते हिन महफ़िल खे महकायो शादीअ जे हिन मौक़े ते हिन महफ़िल खे महकायो गीत ख़ुशियुनि जा गायो ख़ुशियूं मल्हायो गीत ख़ुशियुनि जा गायो ख़ुशियूं मल्हायो शादीअ जे अॼु मौक़े ते हिन महफ़िल खे महकायो शादीअ जे हिन मौक़े ते हिन महफ़िल खे महकायो ओ शादी खुदा जी नेमत आहे शादी नबीअ जी सुन्नत आहे शादी खुदा जी नेमत आहे शादी नबीअ जी सुन्नत आहे अमल इन्हीअ खे वधायो ख़ुशियूं मल्हायो अमल इन्हीअ खे वधायो ख़ुशियूं मल्हायो शादीअ जे अॼु मौक़े ते हिन महफ़िल खे महकायो गीत ख़ुशियुनि जा गायो ख़ुशियूं मल्हायो शादीअ जे अॼु मौक़े ते हिन महफ़िल खे महकायो शादीअ जे हिन मौक़े ते हिन महफ़िल खे महकायो ओ सुन्नत जो सिज चमके थो अॼु ओड़ो पाड़ो बहके थो अॼु क़ुर्ब मां हर हिकु आयो ख़ुशियूं मल्हायो क़ुर्ब मां हर हिकु आयो ख़ुशियूं मल्हायो शादीअ जे अॼु मौक़े ते हिन महफ़िल खे महकायो गीत ख़ुशियुनि जा गायो ख़ुशियूं मल्हायो शादीअ जे हिन मौक़े ते हिन महफ़िल खे महकायो ओ शादी गुनाहनि खां थी बचाए मर्द जो शान ईमान वधाए शादी गुनाहनि खां थी बचाए मर्द जो शान ईमान वधाए सोहणी समझ पिरायो ख़ुशियूं मल्हायो सोहणी समझ पिरायो ख़ुशियूं मल्हायो
शादीअ जे अॼु मौके ते हिन महफ़ल खे महकायो शादीअ जे हिन मौके ते अॼु महफ़ल खे महकायो गीत ख़ुशियुनि जा ॻायो ख़ुशियूं मल्हायो शादीअ जे अॼु मौके ते हिन महफ़ल खे महकायो ओ पंहिंजा पाण में रिश्ता जोड़े नफ़रत जे निशान खे टोड़े मोहब्बत मान वधायो ख़ुशियूं मल्हायो मोहब्बत मान वधायो ख़ुशियूं मल्हायो शादीअ जे अॼु मौके ते हिन महफ़ल खे महकायो गीत ख़ुशियुनि जा ॻायो ख़ुशियूं मल्हायो शादीअ जे अॼु मौके ते हिन महफ़ल खे महकायो